जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं हा कक्षा छठवीं के अध्याय 6 के प्रश्नावली 6.2 के प्रश्न क्रमांक दूसरा के दूसरा प्रश्न ला आप मन ला बताहूँ, ठीक है। तो हमन ला ये बोलथे कि लघुत्तम समापवर्तक ज्ञात कीजिए भाग विधि से, ठीक है। तो 112 और 168 के हमन ला भाग विधि से लघुत्तम समापवर्तक निकालना है। लघुत्तम समापवर्तक का होथे, एला कैसे निकालथे भाग विधि से, गुणनखंड विधि से, ये आप मन मोर पुराना वाला वीडियो में जाके देख सकत हो। संगवारी हो, ये वाला वीडियो में मैं आप सिर्फ ये प्रश्न ला आप मन ला हल करके बताए के प्रयास करहूँ। तो संगवारी हो, चलो हमन निकालथन भाग विधि से इकर लघुत्तम समापवर्तक। तो भाग विधि में हमन का करथन, दोनों संख्या ला हमन एक साथ लेथन, ठीक है। 112 ला और 168 ला हमन एक साथ लेन। भाग विधि में का करथन, हमन छोटे संख्या से भाग देके हमन बड़े संख्या के ओर आथन, ठीक है, ऐसे। अउ संगवारी हो का करथन कि जरूरी नहीं है कि कोई संख्या ह वो दोनों संख्या ला विभाजित करे लघुत्तम समापवर्तक में, ठीक है। तो संगवारी हो, चलो भाग दे के प्रयास करथन। तो 1 से तो भाग दवन नहीं, काबर 1 ह सब संख्या ला विभाजित कर देथे। तो हमन ह 2 से भाग देथन, काबर आखिरी में दोनों संख्या सम संख्या दिखत हे, 8 अउ 2 ह, तो एमा 2 से भाग चल दिही, ठीक है। तो देखो, 2 के पहाड़ा मैं यदि ऐसे पढ़ों, 11 से ज्यादा मत होवय, तो 2 पंचे मैं ह 10 बोल सकत हूँ। एला घटाहूँ तो मोर मेर 1 बचही, अउ ये आखिरी में 2 है, एला उतारहूँ तो मोर मेर 2 आही, तो ये बन गे 12। अब 2 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, ये 12 से ज्यादा मत होवय, तो 2 छक्के 12, ठीक है। तो अब यह पूर्ण रूप से विभाजित हो गे, ठीक है। अब संगवारी हमन ला देखना है वो वाला ला, तो ये मेर जो कॉमा है ओला हमन कॉमा लगा देथन, ठीक है। कॉमा ला हमन हा हिंदी में बोलथन अल्प विराम, ठीक है। तो संगवारी हो, अब देखो, 2 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, ये 16 ले ज्यादा मत होवय, तो 2 अट्ठे कतका होथे, 16, ठीक है। अब 2 के पहाड़ा ऐसे पढ़ाओ, वो 8 ले ज्यादा मत होय, तो 2 चौक 8, ठीक है। अभी भी देखा संगवारी हो, दोनों में से एक ह सम संख्या है, जबकि यहाँ ये मेर तो दोनों ह सम संख्या है, मतलब ये 2 से भाग दे सकत हन हमन हा, ठीक है। तो 2 के पहाड़ा मोला ऐसे पढ़ना है, ये 5 से ज्यादा मत होय, तो 2 दूनी 4, ठीक है। अब 5 में 4 घटिस, 1 बचिस और ये वाला 6 उतारे तब बन गे 16। अब 2 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, ये 16 ले ज्यादा मत होय, तो 2 अट्ठे 16, ठीक है। तो ये पूर्ण रूप से विभाजित हो गे। अब संगवारी हो देखो, ये हा हमन ला ऐसे पहाड़ा पढ़ना है कि 8 ले ज्यादा मत होय 2 के, तो 2 चौक 8 और 4 ले ज्यादा मत होय तो 2 दूनी 4, ठीक है। अभी भी देखा संगवारी हो, हमन ला सम संख्या ही मिले है, ठीक है, दोनों हा, तो हम 2 से भाग दे सकत हन। तो 2 एकम 2 और 2 चौक 8, ठीक है। अब 2 के पहाड़ा ऐसे पढ़, 4 ले ज्यादा मत होय तो 2 दूनी 4 और 2 एकम 2, ठीक है। अब देखो संगवारी हो, मैं आप मन ला बता रहा हूँ कि जरूरी नहीं है कि कोई संख्या हा दोनों संख्या ला विभाजित करे, ठीक है। तो देखो, एमे एक ठो संख्या सम हो गे, एक ठो संख्या विषम हो गे, तो हमन ला अभी भी 2 से भाग दे सकत हन, काबर ये सम संख्या विभाजित हो जही, ठीक है। तो 2 के पहाड़ा ला यदि सात बार पढ़बो तो हमन ला 14 मिल जही। अब ये 21 हा नहीं आवे तो 21 ला हमन उतार लेथन, ठीक है। अब संगवारी हो देखो, अब तो 7 और 21 दोनों 2 के पहाड़ा में नहीं आवे, ठीक है। तो हमन हा, अब मैं बोले रहा हूँ छोटे से बड़े की ओर आबो, तो 2 के बाद हमन 3 से देखथन का एमा भाग जाही। तो 3 के पहाड़ा में 7 नहीं आवे, लेकिन 3 के पहाड़ा में 21 आथे, ठीक है संगवारी हो। तो 7 ला हमन उतार देथन और 3 सत्ते कतका होथे, 21, ठीक है। अब देखो, अब 3 से विभाजित नहीं होवय 7 ह, ठीक है ना, 5 से नहीं होवय, तो छोटे से बड़े की ओर जब जाबो तो हमन ह 3, 4, 5, 6 के बाद हमन ला 7 मिलही, जो कि 7 से विभाजित होथे, तो 7 एकम 7, ठीक है। अब संगवारी हो, मैं आप मन ला बतात हूँ कि जो हमन भाग विधि से लघुत्तम समापवर्तक निकालथन, ओकर हमन गुणनखंड ला इस प्रकार से लिख लेथन पूरा, ठीक है। अब हमन ला का करना है कि इकर गुणा करना है, ठीक है। तो गुणा करे बर बेहतरीन ये रही कि आप मन हा ऐसे 2-2 के जोड़ा बना के गुणा करो, ठीक है। तो देखो, 2 दूनी 4 गुणा है 2 दूनी 4 गुणा है 3 सत्ते 21, ठीक है। अब देखो, एकर बना लो, 4 चौक 16, ठीक है, 16 गुणित का है, 21, ठीक है। अब आप मन ला मैं एला संगवारी हो मिटालत हूँ, ठीक है। तो देखव आप मन ला मैं गुणा करके दिखात हूँ कि 16 अउ 21 के जब हमन गुणा करबो तो हमन ला का मिलही, ठीक है। तो देखव, 1 छक्के 6, 1 एकम 1, ठीक है। हाँ, अब काबर एक संख्या हमर पूरा हो गए तो नीचे में हमन एक घर छोड़ देथन, ठीक है। अब एती बर दूसरा संख्या है तो 2 छक्के 12 की 2, हाथ में आई 1, 2 एकम 2 और ये वाला 1 मिलके 3, ठीक है। तो हमन ला का मिली? 6, और एला संगवारी हो जोड़बो तो 2, 1 हो गए 3 और ये हो गए 3, तो हमन ला संगवारी हो मिलत हे 336, ठीक है, 336, ठीक है। तो आप मन हा अतका ला पूरा लिखे के बाद एला लिखना है, फिर वो निकाल के दिखाना है, फिर ओकर ल.स. करके इसे गुणा करके आप मन ला निकाल के दिखाना है। तो आप मन ला लघुत्तम समापवर्तक संगवारी हो 336 मिल गए, ठीक है। तो एकर बाद आप मन ला सब कुछ करे के बाद आखिरी में एक लाइन अउ लिखना है, ठीक है, जो कि आप मन के पूरा पूरा कंप्लीट उत्तर रही कि अतः 112 एवं 168 का लघुत्तम समापवर्तक 336 होगा, ठीक है, या फिर लिख सकत हो संगवारी हो है, ठीक है। तो संगवारी हो, जो मैं आप मन ला बताए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।